सब मन के जोहार। तो हमनी आज बहुत आनंदित हुई, যেহেতু আমি সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা গোলাঘাট জিলা ভিত্তি में और সমূহ আঞ্চলিক আৰু আদিবাসী राइज के सहयोग में आज हमनी সম্বৰ্ধনা অনুষ্ঠান আয়োজন কৰি দিওঁ। আৰু हमनी यहाँ मुख्य अतिथि हिसाब में বা हमनी मुख्य वक्ता हिसाब में निमंत्रण कर रही हमनी देवव्रत शर्मा, डॉक्टर देवव्रत शर्मा सर के, प्रोफेसर के। तो हमनी आज हमनी के यहाँ स्टूडेंट प्राय 300 से अधिक प्रेजेंट हो रहे, उपस्थित रहे। तो हमनी सब मन के आज उसके लाइफ के, उसके फ्यूचर के बारे उसके मोटिवेशन कर ली। और हमनी हमके जितना भी स्टूडेंट गला हैं, सब मन के उसे फ्यूचर में आगे जाए के करने उसके उज्जवल भविष्य कामना कर ली। और हमनी ए गोलाघाट नगर के, गोलाघाट टाउन के माझमुजिया एम हॉल में हमनी आज आयोजन कर दी। तो हमनी समग्र মানে আদিবাসী জনগোষ্ঠী, আদিবাসী राइज के अनुरोध करिला, गार्जियन मान को अनुरोध करिला, যেহেতু आज हमनी के स्टूडेंट संगे गार्जियन बहुत कम प्रेजेंट हो। 300 स्टूडेंट में हमनी के गार्जियन মানে 15-16 জন रहे। तो মানে जहाँ भी कोनो प्रोग्राम होला বা আয়োজন होला, কোনো একটা অনুষ্ঠান होला, হুঁ আমি স্টুডেন্ট के भेजिला বা আগভাগ ले গেলে भेजिला বা অংশগ্রহণ करवाइला, तो हमनी गार्जियन के साथ देखले जरूरी है। মানে आजकल मैट्रिक पास करके, हाई सेकेंडरी पास करके কোনটা লাইন में পড়ব, কোনটা লাইন में কি हुई, ও বিষয়টা নাই জানা গতিকে हमनी के জন সাধারণ বা हमनी के জনগোষ্ঠীটা পিছ পড়ে है। तो आजकल के जोनटा advance digital India বা डिजिटल जमाना में हमनी अनुरोध करेला, डिजिटल माध्यम से বা এই সংবাদ माध्यम से सब गार्जियन গেলা এটা एडभांस से लेবেন और जहाँ भी अनुष्ठान है, गार्जियन गला আগভাগ लेবেন और मोटिवेशन बा स्टूडेंट के आने वाला फ्यूचर में बा आने वाला दिन में की करे खोजात हैं, उसके मनोबल जाने के लिए कोशिश करবেন। सब एक अनुष्ठान गला में निजर मनोबल गला प्रकाश करे ना। आज हमने बहुत गला गौरव अनुभव करा थी, যেহেতু हमने के बीच में आईपीएस पढ़े के लिए বিষয় गला आग भाग लेहन, एडवोकेट करे के लिए गला, हमने के जे भी डॉक्टरी करे के गला, तो उसके सहयोग करे के हमने उसके आग भाग करवाए के लिए जरूरी है। और हमने धन्यवाद दिला आदिवासी वेलफेयर काउंसिल के डेप्यूटी सीएम पिताडंग नावरिया के भी, वो हमने के इस प्रोग्राम में सहयोग करके हमने के उत्साहित कर ले और काउंसिल में जो भी बेनिफिट मिला, काउंसिल में जो भी आग भाग आसनी गला है, सबके बताले स्टूडेंट मान के वो सब आग भाग लेके पारबेन। तो मैं बागड़ा नहीं कहते हुए इतना कह के आन करना उनकुलान जोहार जनाते। आशा जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! आशा जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! आशा long live! Long live, long live! आदिवासी जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! आशा long live! Long live, long live! धन्यवाद।